ख्वाजा अज़हरुल हसन साहब, सबसे पहले तो आपसे मैं जानना चाहूँगा, आपने फरमाया कि आपने अपने तमाम जो भी आपके मुतालबात हैं या जो कुछ आप चाहते हैं पूरा चार्टर आपने बनाकर जरदारी साहब और बिलावल साहब के सामने रखा, उन्होंने उसे मनोअन तस्लीम किया और तमाम आपने वो बातें की जो कराची और सिंध के शहरी इलाक़ों के फ़ायदे की बातें हैं उसको उन्होंने तस्लीम किया। तो और आपने कहा कि वही आपके गारंटर भी हैं। तो आज भी आप इस वक्त जब हम बात कर रहे हैं इस बात पर मौजूद हैं कि आपकी उनसे बातचीत हुई है, आपकी तमाम बातें उन्होंने मान ली है और हम ये तसव्वुर करें कि आपका झुकाव अपोजिशन की तरफ है तहरीक अदम एतमाद के मामले में। शुक्रिया। सबसे पहले मसूद मैं आपको एक बात बताऊं कि इस पूरी बदलती हुई सूरत हाल में हमारी सबसे पहली मुलाकात प्राइम मिनिस्टर इमरान साहब से हुई बहैसियत इत्तेहादी। वो बहादराबाद तशरीफ लाए। ये एक अलग बहस है कि वो 3 साल बाद आए या 3.5 साल बाद आए, और हमने फिर उनको अपने इन तहफ़्फ़ुज़ात का भी आगाह किया, खुश आमदीद भी कहा और उनसे आने वाला रोड मैप भी पूछा। और उसके बाद फिर हमारी मुलाकातें जो अचानक एक मूव शुरू हुई, इसमें तमाम अपोजिशन से हमारी मुलाकातें शुरू हुई। अच्छा देखिए, ये जो वोट ऑफ नो कॉन्फिडेंस जमा है ना, इसमें एमक्यूएम के साइन नहीं है, पहली चीज तो बड़ा क्लियर कर लें। और जब क्वेश्चन हमारे पास ये है कि पीटीआई विद इन पीटीआई मुस्तहकम है या नहीं, पहला क्वेश्चन तो हमारा ये। दूसरा, अगर पीटीआई की हुकूमत कहीं चली जाती है, एक जमहूरी तरीका है, वोट ऑफ नो कॉन्फिडेंस अगर कामयाब हो जाता है तो एमक्यूएम के पास ऑप्शंस क्या हैं, ये गलत क्वेश्चन है। अच्छा, जहां तक ये बात है कि हॉर्स ट्रेडिंग या जो भी वाकया सिंध हाउस पे हुआ, जो अंदर से अरकान निकले या बाहर से जो इश्तियाल अंगेजी हुई, मैं समझता हूँ हमारी जमात तो इन दोनों के फेवर में नहीं। हम तो उस वक्त से जब के फ्लोर क्रॉसिंग की टर्मिनोलॉजी थी, फिर हॉर्स ट्रेडिंग की टर्मिनोलॉजी आई, फिर लोटे की टर्मिनोलॉजी आई, आज मुनहरिफ अरकान की टर्मिनोलॉजी आई। अगर इसमें कहीं पे भी खरीदो फरोख्त का अंसर है तो हम तो इसके शदीद तरीन मुखालिफ हैं, चाहे वो किसी भी तरफ से कोई भी करे। आपको मैं ये भी याद दिलाता चलूं कि हम तो अपनी 7 सीटों के ऊपर भी पीटीआई के इत्तेहादी होते हुए तहफ़्फ़ुज़ात और नाक़िद रहे हैं कि हमारी सीटें जो हैं वो कर्टेल की गई। दूसरी अहम तरीन बात ये, जब ये मूव अपोजिशन की है तो अपोजिशन हमारे पास चल कर आई, इत्तेहादी होते हुए मिलने तो किसी से मना नहीं है। और चौधरी परवेज़ इलाही साहब का मैं शुक्रगुजार हूँ, मेरी जमात भी शुक्रगुजार है, उन्होंने बड़ेपन का मुजाहरा किया और ये सारे आगाज़ किए। लेकिन इसमें हमने बड़ा वाज़ेह कहा कि देखिए, अगर कहीं तसादुम की सूरत हाल होती है तो एमक्यूएम तसादुम के साथ नहीं, चाहे वो तसादुम हुकूमत की जानिब से हो, चाहे वो तसादुम अपोजिशन की जानिब। ये हमारा एक उसूली फैसला है। हम सोच चुके हैं कि माजी में जिस तरीके से हम बली का बकरा बने। सर इस तमाम सूरत हाल को एहसन तरीके से बाय तकमील तक या इसके मुंतकी अंजाम को पहुँचाने के लिए अगर आप और काफ लीग मुत्तहिद हो जाते हैं तो फिर जो भी फैसला करेंगे वो खासी हद तक उसका वेटेज होगा। तो आप अभी तक अगर क्या क्लियर नहीं है, आज 19 तारीख ख़त्म हो रही है, पीर से पार्लियामेंट का इजलास होना है, 25 तारीख को पहली बैठक शायद हो जाएगी जो अभी तक इत्तलात है, तो आप लोग अभी तक क्लियर नहीं है कि आपने करना क्या है, इतना अहम मौका है ये। मसूद ये बताएं, पहले सबसे पहले जल्दी किसको है, वजारत उज़्मा किसको चाहिए, वजारत आला किसको चाहिए, वफाकी कैबिनेट में किसने जाना है? नहीं तो उनसे आपको कोई राब्ता नहीं है, वो कह रहे हैं कि आपके साथ मिलकर हम ऐलान करेंगे। उन्होंने तो बार बार मीडिया पे आके कहा कि हम दोनों मिलकर ऐलान करेंगे। देखें, मैं फिर वही गुजारिश कर रहा हूँ ना कि पहली चीज तो ये कि मिलकर ऐलान करने वाला कोई डॉक्यूमेंट या कोई एग्रीमेंट नहीं हुआ। मेरी गुजारिश सिर्फ ये, जो मेरे नुकात पीटीआई के साथ हैं वही मेरे नुकात पाकिस्तान की तमाम जमातों के साथ हैं। और इसमें बड़ी खुशी की बात है कि बिलावल साहब ने और जरदारी साहब ने मनोअन उसे तस्लीम किया। एग्जैक्टली सर, उन्होंने एग्जैक्टली मान लिया, मनोअन तस्लीम किया। इमरान खान साहब और उनकी हुकूमत, वफाकी हुकूमत आपके मुतालबात नहीं मान रही है और उन्हें तस्लीम नहीं कर रही है, उन्हें हल कराने की कोई यकीनदानी नहीं करा रही है, मगर बिलावल साहब करा रहे हैं। तो हम ये समझे ना कि आप इस वक्त आपका झुकाव अपोजिशन की तरफ है। अब आपने यहाँ 2 सवाल कर दिए। विफाकी हुकूमत का सूबाई हुकूमत के मुतालबे से कोई ताल्लुक नहीं। जो विफाकी हुकूमत से मुतालबात हैं वो अलग हैं, उसमें वो कोर्ट है, उसमें सेंसस है, वो पाकिस्तान लेवल के मुतालबात हैं। और खान साहब खुद कई बार मीडिया पे कह चुके हैं कि हम सिंध के अंदर 18वीं तरमीम के बाद बहुत सारे मसाइल एमक्यूएम के हल नहीं कर सकते। मिसाल के तौर पर हैदराबाद यूनिवर्सिटी की जमीन हमें नहीं मिली, ठीक है, वो सिंध गवर्नमेंट से पर्टेन करती है।
تو میری بات یہ ذہن میں رکھیں کہ میرا جھکاؤ نہ میری جماعت کا جھکاؤ صوبے کی طرف میں نہ وفاق کی طرف ہے. ہم بالکل اصول کے ساتھ، جمہوریت کے ساتھ اور معذرت کے ساتھ ٹھیک ہے. اپنے لیے کھڑے، اپنے لوگوں کے لیے کھڑے، اپنے حلقوں کے لیے کھڑے، ان کے مفادات کے لیے کھڑے. ٹھیک ہے. تو آخری میں آپ سے میں واپس آؤں گا. ایک اور سوال میں آپ سے یہ کرنا چاہ رہا ہوں کہ آپ پھر تیار ہیں آصف علی زرداری صاحب پر، بلاول بھٹو زرداری صاحب پر، پیپلز پارٹی پر اعتماد کرنے کے لیے؟ جو کچھ آپ کے ساتھ 2008 سے 2013 تک اور پھر 2014 میں ہوا، اس کے بعد پھر آپ تیار ہیں؟ میں نے آپ سے گزارش یہ کی کہ اس بار ہم نے ذرا تھوڑا سا اپنے آپ کو مزید ریفارم کیا. یہ صرف زبانی کلامی معاہدہ نہیں ہے، اس میں 3 فیز ہیں. اچھا. پہلا ہے قانون سازی جو کہ سندھ اسمبلی سے ہونی ہے، دوسرا ہے معاہدہ، اور تیسرا ہے چارٹر آف ڈیموکریسی کے طرز پہ پورے پاکستان کی جماعتوں کو کراچی کے چارٹر پہ یا شہری سندھ کے چارٹر پہ جو اکنامک ہب ہے ٹھیک ہے. اس پہ سب کا راضی ہونا. اب ان سب کے بعد بھی میں کسی کی نیت پہ مجھے شک نہیں ہے. میں پھر آپ سے کہہ رہا ہوں ٹھیک ہے سر، نیت پہ شک نہیں، مگر یہ سب کچھ ہو جائے گا تو آپ اپوزیشن کے ساتھ ہوں گے، حکومت کے خلاف آپ ووٹ آف نو کانفیڈنس میں جا سکتے ہیں. پہلے تو ووٹ آف نو کانفیڈنس آنے تو دیجئے. مجھے بظاہر آج تک ہم اتحادی ہیں اور صورتحال دونوں طرف 50-50 ہے، سے بیان بازی ہے. ووٹ آف نو کانفیڈنس کتنی کامیاب ہوتی ہے کتنے نہیں ہوتی، یہ اپوزیشن کی ذمہ داری ہے، ایم کیو ایم کی ذمہ داری نہیں ہے. اچھا ٹھیک ہے. اندلی ابوبکر صاحبہ، آپ کے اتحادی شدید شکوے شکایت آپ سے کرتے چلے آ رہے ہیں، ایک مسئلہ ان کا آپ نے حل نہیں کیا. اب یہ کیا کریں؟ یہ تو بات کر رہے ہیں پھر اپوزیشن کے ساتھ، تو اگر یہ چلے جاتے ہیں ان کے ساتھ تو پھر آپ اپنے منحرف اراکین کو منا بھی لیتے ہیں تو پھر آپ کا تو معاملہ نہیں بنتا، آپ کی تو حکومت ختم ہوتی ہے پھر. شکریہ مسعود. سب سے پہلے تو آپ دیکھیں کہ یہ ہو کیا رہا ہے اس ملک میں. آپ نے جو باتیں 2011 میں عمران خان صاحب نے پرائم منسٹر نے کی تھی وہ سب سامنے آ رہی. انہوں نے کہا تھا یہ سب کٹھے ہو جائیں گے، یہ سب کٹھے ہو گئے. اور جیسے جیسے آپ آگے بڑھ رہے ہیں اس قدر افسوسناک ضمیر فروشی. سندھ ہاؤس جو ہے وہ ایک فورٹرس اسٹیڈیم میں جو ہارس اینڈ کیٹل شو ہوتا ہے وہ بنا ہوا ہے، اور سندھ ہاؤس کے اندر ان کو ایسے رکھا جا رہا ہے جیسے وہ اگر پتہ نہیں کیا وہاں ان کی جس کو کہتے ہیں ڈیلیں ہو رہی ہیں. وہ تو دیکھ لیا میڈم، سب نے اپنی آنکھوں سے دیکھ لیا، مگر آپ کے اتحادی قاف لیگ، ایم کیو ایم، باپ سب کے سب تحفظات کا اظہار کر رہے ہیں. آپ ان کے پاس جا رہے ہیں، ان سے بات کر رہے ہیں، نظر تو نہیں آ رہا میری قاف لیگ سے ہی بات ہوئی ہے وہ بھی مطمئن نہیں ہے، ایم کیو ایم بھی آپ سے مطمئن نہیں ہے. اس طرح سے تو آپ کی حکومت کا جانا تقریباً ممکن ہے، یعنی کہ ہونا ہی ہونا ہے اگر آپ کے ساتھ آپ کے اتحادی موجود نہیں ہیں. انہی کی وجہ سے تو آپ کی حکومت قائم ہے. میں اس پہ بھی آ رہی ہوں لیکن یہ بات جو ہے یہ آپ سب کو پورے ہمارے معاشرے کو دیکھنی چاہیے کہ اس سے زیادہ لو تو کوئی چیز ہی نہیں ہو سکتی جو ہو رہی ہے سندھ ہاؤس میں.